अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दजं सन्दते विष्णवे जिष्णवे सङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये चल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्द हे माधवादोक्षज द्वारकानायका द्रौपदी रक्षका राक्षसक्षोभिता सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यता कारणम् लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टकोनिष्ठकृत्वेषिणां केशिहा कंसहृत् वंशिका पादकः पूतना कोपकासूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृतं बोधवत् प्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरः स्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैः कुन्तलैर्व्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणाप्रोज्ज्वलं किङ्किणी मञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युताष्ट्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सश्रुहम् कृत्ततः सुन्दरं वेद्य विश्वम्भरं तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्